केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह आणि शेनवारा दीव हांगा जाल्ले पश्चिम विभागीय मंडळाची बसका आपयली। दादरा नगर हवेली आणि दमण दीव केंद्रशासित प्रदेशात पयले फावट पश्चिम विभागीय मंडळाची परिशद जाली। राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत ह्या बसकेक हजर आशिल्ले। गोय आणि गुजरातचे मुख्यमंत्री तसेच दादरा नगर हवेली आणि दमण दीवचे प्रशासक, गुजरात आणि महाराष्ट्रातले वरिष्ठ मंत्री, केंद्रीय गृह सचिव आणि हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। एक वा चड राज्याक वा केंद्र आणि राज्यामदी सतावपी प्रश्नाचेर तसेच तत्वांचेर सतत संवाद आणि चर्चा करपा खातीर विभागीय मंडळ एक माची दिता। राज्य सरकाराच्या सहकार्यान गृह मंत्रालयाच्या आंतरराज्य परिषद सचिवालय वेगवेगळ्या विभागीय परिषदाची बसका नेमान आपयतात। विभागीय मंडळा आणि तांच्या स्थायी समितींच्या बसकांची बरीच वाढ जाल्या। फाटल्या 8 वर्षांत वेगवेगळ्या विभागीय मंडळाची 18 बसका आणि तांच्या स्थायी समितींच्यो 24 बसका जाल्यो, जाल्यार फाटल्या काळात अनुक्रमान 6 आणि 8 बसका जाल्यो, केंद्रीय गृह मंत्री अमित शाहान सांगले। ब्युरो रिपोर्ट, गोवा 365।